अस्सलाम वालेकुम ॿाहिरो जी तक में असां सिफ़्त जा ॿिया क़िस्म पढ़ी आयासीं ऐं अॼु असां सिफ़्त जो जेको सो टियों क़िस्म पढ़ंदासीं सिफ़्त अददी छा आहे। सिफ़्त अददी छा आहे, अददी लफ़्ज़ जी माना छा आहे, असां उनखे पढ़ंदासीं। अददी लफ़्ज़ जी माना आहे तइदाद या दर्जो। अददी लफ़्ज़ जी माना आहे तइदाद या दर्जो। त हाणे असां सिफ़्त अददी जेका असां वस्फ़ पढ़ंदासीं। वस्फ़ छा आहे ऐं उन वस्फ़ मां सिखंदासीं त असांखे त अहिड़ा लफ़्ज़ जेके इस्म जो मुअन या ग़ैर मुअन तइदाद या दर्जो ज़ाहिर कनि तंहिंखे सिफ़्त अददी चइबो आहे। अहिड़ा लफ़्ज़ जेके इस्म जो मुअन या ग़ैर मुअन तइदाद या दर्जो ज़ाहिर कनि तंहिंखे सिफ़्त अददी चइबो आहे। यानी अहिड़ा लफ़्ज़ जेके इस्म जो मुअन या ग़ैर मुअन तइदाद या दर्जो ॿुधाइनि त उनखे असां सिफ़्त अददी चवंदासीं। उन खां पोइ उनजो मिसाल आहे त उहे कीअं जेके कहिड़ा हूंदा आहिनि सिफ़्त अददी। त सिफ़्त अददी समूरो इहो बि सिफ़्त अददी आहे, सभु इहो बि सिफ़्त अददी आहे, थोरा घणो केतिरा काफ़ी। त इहे सभु जेके तव्हांजे साम्हूं लॻा पिया आहिनि स्क्रीन में या जेके असां वटि तव्हांखे ॿुधायां पियो, इहे सभु सिफ़्त अददी आहिनि। त हाणे सिफ़्त अददी खे वधीक सिखण जे लाइ असां जुमिलनि में यूज़ कंदासीं, असांखे ख़बर पइजी वेंदी त जुमिला ऐं मिसाल। 5 छोकिरा क्लास मां निकिरी विया। 5 छोकिरा क्लास मां निकिरी विया। हाँ, 5 जेको आहे इहो छा आहे, सिफ़्त अददी आहे। यानी हुनजो अदद बि ॿुधाए त केतिरा छोकिरा जेके क्लास खां ॿाहिरि निकिरी विया। समूरो माल खाई विया। हाणे समूरो माल खाई विया, समूरो छा आहे, इहो सिफ़्त अददी आहे। त हीअ जेका असांखे शो कयो आहे ग्रीन लाइन सां, त इहे जेके ग्रीन लाइन सां जेके बि शो थींदा इहे सिफ़्त अददी आहिनि। थोरो चंड ॾिस राति जो। थोरो चंड ॾिस राति जो। हाँ, थोरो छा आहे, सिफ़्त अददी आहे। त हाणे सिफ़्त अददी जा जेके असां मिसाल पढ़ियासीं, क़िस्म पढ़ियासीं, त अॼु असां पढ़ंदासीं सिफ़्त अददी जा क़िस्म घणा आहिनि। सिफ़्त अददी जा क़िस्म 3 आहिनि। सिफ़्त अददी मुअन, सिफ़्त अददी ग़ैर मुअन, सिफ़्त तक़सीम। हाणे सिफ़्त अददी मुअन खे, सिफ़्त अददी ग़ैर मुअन खे, सिफ़्त अददी तक़सीम खे असां हिन जी अलॻि अलॻि हिकिड़े जी जेका वीडियो ठाहे उनखे सम्झंदासीं। हीअ जेके 3 काइंड जेके क़िस्म आहिनि इहे सिफ़्त अददी जा आहिनि। त इन्हनि खे असां अलॻि अलॻि पढ़ंदासीं। त हाणे असांजो आख़िरी त मश्क जेका आहे तव्हांखे मिलंदी आहे, तव्हां उनखे हल कंदा आहियो ऐं पोइ तव्हांखे उन मां ख़बर पइजी वेंदी। त हीअ जुमिला आहिनि जिन मां असांखे जेको सो सिफ़्त अददी ॻोल्हणी आहे। थोरनि माण्हुनि जो कमु आहे, घणा माण्हू ॻोठनि में रहनि था। त इन्हनि ॿिन्हिनि जुमिलनि में ऐं समूरा ख़्वाब टुटी विया। त इहे जेके 3 जुमिला हुआ इन्हनि में जेको सो सिफ़्त अददी कहिड़ा आहिनि ऐं उहे तव्हां जेको सो कढी इनखे कमेंट्स में लिखी ॿुधाइजो। त अॼु जी हिन वीडियो में असां सिफ़्त अददी जे बारे में सिखियासीं ऐं उनजा जेके सो मिसाल, उनजा क़िस्म, उनखे जुमिलनि में इस्तेमालु कयोसीं, उनजा क़िस्म पढ़ियासीं। त नेक्स्ट वीडियो में असां सिफ़्त जे ॿिए क़िस्म खे ईअं पढ़ंदासीं। अल्लाह हाफ़िज़।